चले हैं मधुबनवा त सीता जी रज करे, सीता जी रज करे हो। प्रभु तुम तो चले हम बनवास अकेले, कैसे रहा भई अकेले, कैसे रहा भई हो। जाऊ मोरा मुड़वा पी रही है दिया, घरई है दिया घराए हो। राजा अंतर बदन के हलिया कहब हम, कैसे कहब हम कैसे हो। तोरा मुड़वा जा पी रही है दिया, घराई है दिया घराई है हो। रानी अंतर बदन के हलिया, चिठिया लिखी भेजू, चिठिया लिखी भेजू हो। कहवा पैबै कोरा कागज, कहवा से सनाई त कहवा से सनाई हो। राजा कहाँ पैबै पढ़ल पंडितवा, चिठिया लिखी भेजबै, चिठिया लिखी भेजबै हो। अचराई के कोरा कागजवा त अखिया के स्याही, अखिया के स्याही नी हो। रानी लक्ष्मण पढ़ल पंडितवा की चिठिया लिखी भेजू, की चिठिया लिखी